हिंगोली शहरातील आझम कॉलनी भागात मागील अनेक वर्षांपासून मोठ्या संख्येने नागरिक या या ठिकाणी वास्तव्यास आहेत गेल्या कित्येक वर्षांपासून भागातील रस्त्याचे काम न झाल्यामुळे येथील रहिवाशांना पावसाळ्यात अनेक संकटांचा सामना करावा यासाठी नगरसेवक शेख शकील यांनी पुढाकार घेऊन शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांना वेळोवेळी आझम कॉलनीतील रस्त्यांचे काम करण्यासाठी मागणी केली त्यामुळे आमदार संतोष बांगर यांनी आझम कॉलनीतील रस्त्या च्या कामासाठी निधी खेचून आणला याच रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले यावेळी नगरसेवक शकील शेख निहाल भैया राम कदम कॉन्ट्रॅक्टर ए आर खान यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते यावेळी आमदार संतोष बांगर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की मी जातीपातीच्या पातीच्या राजकारणापलीकडे सर्व धर्म समभाव हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून विकास कामे करत आहे यापुढे देखील गोरगरीब नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर राहील असे त्यांनी यावेळी सांगितले यावेळी आझम कॉलनी परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित

अरे पूरे महाराष्ट्र का काम बोलो अगर काम नहीं हुआ ना तो संतोष का नाम ही नहीं लेते काम करते सात बजे तो उठ जाता ये तुम्हारे महत्ति के लिए काम करने का तरीका रहता है भगवान ने अल्लाह ने अपने को काम करने का एक परसर दिया है कि भाई काम करो और काम करे ना तो तुम्हारे महिला के लिए सब कुछ नहीं जात पात धर्म बाजू रख के खेड़े में पाड़े में मेरे ख्याल से आता ही भी दोन कोटी रुपए नियर भाई शकील भाई आपने यहाँ पे डाल दिए अभी अल्पसंख्यक के निधि में से मेरे ख्याल से दो कोटी रुपए शकील भाई आपने डाल दिए और शकील भाई तो भाई ने बोल दिया कि आदमी कैसा है पीछे ही लगता में रखो। बहुत से प्रेम करता हूँ और शकील भाई का भी प्रेम हमारे ऊपर बहुत है उसके वास्ते तुम्हारे माइक के लिए उन्होंने मेरे को बोल दिया मैं बोल दिया उनको कि एक मेरे को गफार भाई ने बोल दिया बोला भाई मामू ने हमारे की एक रोड नैना बोले प्रमुख जरा ज्यादा देना पड़ता और तुम्हारे माइक्री के लिए जो कुछ वो रोड के वास्ते पैसे लगने वाले थे मेरे लेकिन पहले हम भी आमदार के पीछे भागते थे पांच लाख दो लाख नहीं देता था कोई आया के समझ में और ये बाकी के आमदार तो अभी तुम्हारे महत्ति के लिए तुमने देखे सभी आपने लेकिन आमदार कैसा रहता आमदार कसा पाहिजेत मला वाटते की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने यांना दाखवून दिले की आमदार कसा पाहिजेत अरे आमदाराचं नाव आमदार आहे ना ते आमदार आहे आणि आमदार जिथं पाय टाकल तिथं पाणी निघलं पाहिजे त्याचं नाव आमदार आहे मित्र उद्यानाथ ठेव नाही पहिले गेलं आपण फोन करायचा साहेब फलाना फलाना झालो ते तुम्हाला सांगतो फोनच लावायची नाही आमदार राम कदम आपली के जिम्मेदार हैं और जो भी हमारे दोस्त नौजवान साथी नमस्ते और जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र। मैं मैं बात बात से शुर, अपनी शुरू करूंगा कि संतोष बांगर साहब जब अंदर चुनकर आए थे कलमुरी से तो उससे पहले से मेरी उनकी बातचीत चालू थी तो इन गाड़िया ऐसी संगसंग जा रहे थे और मैं नगर पालिका पूरे नगर पालिका खड़े हुआ था तो जैसा उन्होंने मेरे को देखे की गाड़िया ब्रेक, ब्रेक करके पीछे लगा दिया मेरे साथ में कुछ जिम्मेदार लोग थे आए उन्होंने उनके पैर पड़े मेरे गले मिले तो मैंने उनको बोला कि भाई अमदर साहब मैं साहब क्या प्रमुख बोलूँ मैं उनको प्रमुख बोलता हूँ पक्ष प्रमुख है उन्होंने जिले के पूरे प्रमुख है तो मैं मैं तुम्हारा पहले भी प्रमुख था और आज भी प्रमुख ही जू मुझे नहीं बोलना मुझे प्रमुख ही बोलना प्रतिनिधि फारूक शेख एन टी न्यूज मराठी हिंगोली